केतवे नमः मंडपमध्ये अथिदेवता मृत्युदेवता सहिता आदित्यादि नवग्रह देवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थापनानन्तरम् इदमर्घ्यम् इदं वाद्यम् इदमाचमनीयं सकलाराधनैः शोभनमस्तु श्री सिद्धि बुद्धि सहिता वरसिद्धि विघ्नेश्वर स्वामी देवतामुद्दिश्य सिद्धि बुद्धि सहिता वरसिद्धि विघ्नेश्वर स्वामी देवता प्रीत्यर्थं यथाशक्ति पूजां करिष्ये। ओम प्रणम्य शरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयुष्कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं दृष्टपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटदेवता सप्तमं विघ्नराजं च धूम्रवर्णं तदाष्टकं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रसन्ध्यायः पठे नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थ लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं जपेत् गणपतिस्तोत्रं षट्भिर्मासैर्फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। एकदन्तं शूर्पकर्णं गजवक्त्रं चतुर्मुखं पाशां कुशधरं देवं ध्यायेत् सिद्धि विनायकं सिद्धि बुद्धि सहित